माए चल, खेत में चालां, न्यार काट के ल्याणा है। तेरे तै बात करण लाग रही हूँ। हाँ। न्यार काट के ल्याणा है। फिर चली जा तू। तन्ने भी गैल चालना है। मैं कद लग करूंगी एकली? दिखदा कोन्या तन्ने, मैं तैयार होण लाग रही हूँ। ए, फिर तू तैयार होके कित नै, ब्याह में जाणा, खेत में जाणा है? तो एक बार तैयार हो लूँ, 2 मिनट का टाइम दे, फिर चाल पड़ूंगी। ए, तो ये टूम पहर के थोड़ी ना जागी खेत में, खूह खागे तो। मेरी मर्जी, चाहे मैं किमे पहरूं, तन्ने के मतलब उस चीज तै? ए, मैं उस बात की ना कहती, बावली, न्यू तो आते हैं, 2-4 रुपये में बन जा है। तेरे बाप ने किमे दे कोन्या राख्या, किमे देख कोन्या राख्या ना तन्ने, जब तेरे जलन हो है, सुहाण कोन्या तेरे? किसी बात करे है, सुहाण आली बात कोन्या। तू आया पाछे पहर ली, मेरे लिए एक के दो हार पहर ली। मैं तो इबे पहरूंगी, बकवास मत कर मेरे गेले। तन्ने ज्ञान की कहूँ हूँ मैं। देख कितना सुथरा लगेगा, गली में जाऊंगी, सारी मेरे कानी देखेंगी। देखिए। और जब खूगा ना खेत में, टोया ते भी कोनी पाया, फिर रोती आओगी जब वो गाल तन्ने भी देखेगी। हाँ, तू तो चाहवे न्यू है खो जाए, तेरा सुहाण थोड़ी है। मैं तन्ने पहली अगुवा करूँ हूँ, मान ले खूह खा जाए, टूम ठेकरी पहर के खेत ना जाया करे। ये होया कर ब्याह शादी में पहर ली, किती पार्टी पुर्टी में पहर लिए। मेरी बात सुन, जिठानी है, जिठानी बन के रह, घणी सासू मत बने। और जो जी म्ह आवैगी ना, वो ही करूंगी। तन्ने उस चीज तै के मतलब है? लेक्चर बजा रहे घणे। मैं तो किते लेक्चर देंदी ना, और मेरे पर गलती होगी जो मैं तेरे तै कहण लाग गई, तन्ने माननी तो आत कोन्या, बेबुद्धि का जीव। एक काम कर, चाल खड़ी हो ले, खेत में वार होवे, डांगर भूखे मरे हैं। होगी सबेरे पहले शुरू, इब मेरा और दिमाग खराब करेगी। तेरे तै बड्डी हूँ, तू के ढाल बोल रही है मेरे तै? फिर बड्डी है तो शाम करे है, ज्यादा कर ले काम। आए, तेरे तो जम्मा ही शर्म कोनी। आजा, इतने मैं पल्ली दराती ले आऊँ तावली करका। हो जाए बस सबेरे पहले शुरू, और तो किमे काम सै कोनी। ना, उड़ै अमरूद खाण गया था अक मेरी रोटी देणे? भाई, रास्ते में दिख गया, मैं खाण लग गया। ये कोई बात थोड़ी हुई। अरे क्यां तै लड़ो हो? लड़ूं ना तो के करूं? कड़े भेजा था यो? तेरी रोटी लेके भेजा था खेत में। फिर इससे पूछो, खुआ दी के रोटी इसने? के कह रहा तेरा भाई? बाबू, जाण लाग रहा था, रास्ते में अमरूद दिख गए, वह खाण लग गया। तो भूखा मरा था खेत में यो, रोटी पहुंचानी जरूरी कोन थी के? 1 किलो मैं ले दूं रे, मरा था के तू? वो जरूरी कोन था, इसने तो अमरूद खाने जरूरी थे। मैंने सोचा 10 मिनट में खा लूंगा, पाछे देखा वो टिप्पन में कुत्ते ठा ले गए। देख लिया, यो हाल हो रहा है। भांडे भी खोया। पाए कोन, वो कित गए, कित नी कुत्ते। अरे तेरे कद समझ में आओगी? जो काम भेजा ना वो पूरा करया करे। अरे वो रामफल लाना लेके आओगा। फिर बाबू मन्ने सुनाण लाग रहा, तू चल्या जांदा, सारे काम मैं ही कर ल्यूं। हाँ, मेरे चार हाथ लाग रहे हैं, थाम तो आड़े सेजां सोओगे और मैं खेतां में काम करूंगा। बाबू, मैं न्यू कोन कहता तू जाके काम कर, जाके फसल बाड़ी संभाल ले, कौन सी स्प्रे मारनी है, कौन सी खाद गेरनी है, या चीज तो बता सके तू, तन्ने ज्ञान है। हाँ, सारी जिंदगी मैं काम करूंगा, अपना करना हो तो कर लो, नहीं सुसरे कै आग लागण दो। सही, इन बातां ने छोड़ो, वो धान पानी मांग रहे हैं, ट्यूबवेल लगवा दो खेत में। अरे पीसे तो कोनी, कित तै लगवा दूं? तो इब तमने लगवाना पड़ेगा, जद भी कहूँ हूँ आप न्यू कह दो किसे मांग ले। रोहतास का कही थी रे, के बोले वो? नाट गया अगला, न्यू बोले बार बार मेरे पे कोनी हो भाई वो काम। तू जाइए उसते, किमे कोन कहेगा। मन्ने कोन बेरा, थम मांग लियो, मैं तो मांगू कोनी उस पे। न्यू कितने दिन काम चलेगा बाबू, अपना लगवाए करो एक और ने। अरे कित तै लगवाऊं मैं? अरे थारे पे कोन मांगे जांदा ना, शर्म आओ थमने, मैं मांग लूंगा। तो मांग लियो, मैं लगा दूंगा पानी। और रोटी राटी बच रही है कि ना आड़े? वो आनी पड़ेंगी, कह दे बहू ने। के करण लाग रही है? कुछ ना, अलमारी लॉक करूँ थी। अरे काल मन्ने तेरे ती के कहा था, इसका बटन लगा दिए, ऑफिस में जाना मन्ने। तो दूसरी पहर लो रे, भूल गई मैं। दूसरी तन्ने धो राखी है जो पहर ल्यूं? धो तो राखे कपड़े। 3 दिन का गाबा पड़या है, पागल ना बनाओ मन्ने, सुन गई, ईब देख के आऊं मैं। पड़े होंगे, फिर आप कने के और कपड़े कोनी, और पहर लो जाकर ने। सवेरे सवेरे बस माथा खराब करना हो आपने तो। काम की कहंदी तेरा माथा खराब हो जा है, और न्यू लत्ते ना धोओगी ना, तो चाहे सारी अलमारी मशीन पे गेर ले। फिर जाकर धो लो, बकवास करण लाग रे। फालतू ना बोले, ये लुगाई आले काम मैं करूंगा के? और रोटी पो दी? रोटी, इब तो उठी हूँ मैं, सो गई थी। अरे तेरा ध्यान कड़े है? के कहना चाहो हो? क्यों दिमाग खराब करने लग रहे हो? अरे दिमाग खराब भी मैं ही करूँ हूँ। यो मेकअप करना टेम बड़ा मिल गया और रोटी नहीं पोई गई। मेकअप तो मैं नू ही करूंगी। और इससे आपने नफरत है के, नू बता दो, के किमे एलर्जी है? मेरी ओर तै चाहे तू किम्मे कर, ठीक सै, पर टेम तै काम कर दिया कर मेरा जो कहूँ। काम करूँ जब तो ये घर बस रहा है कि कोई बाहर का हो काम करण नै। दिखै मन्नै किसा काम करे है। भाभी नै देख, सारे घेर का काम कर आई। फिर शान करे है, काम तो करना ही पड़ेगा। और जे इतनी मेर आवै है, जाके नै पुआ लो उसनै रोटी, जाओ। अरे वा तो बेचारी पोणे लाग रही है, तू भी किम्मे कर ले, तू भी इस घर की बहू होगी। मैं मेरा काम करण लाग रही हूँ, और मन्नै बेरा है मन्नै के करना और के नहीं, घणा मत सिखाओ मन्नै। तेरे के लिए तो माथा मारना ही खराब सै, सारा दिन खराब जागा आज का मेरा। माथा खराब तो आपने मेरा कर दिया, हे मेरा जाओगा दिन तो खराब। सवेर पहला हो जाए बस शुरू। सारे एक से हो रहे इस घर में, कोई सा कम कोनी। देवर। हाँ भाभी। के बात, टिप्पन कड़ै है? किसा टिप्पन है? सवेर पहले माथा खराब कर दिया उसने मेरा। ना तो खाई और ना टिप्पन लेके जा रहे, और उसकी तो आदत है, और बालक सै वा, कोनी उसनै ज्ञान इतना। मन्नै भूख कोनी, उड़े खा ल्यूंगा किम्मे। क्यों, आज तो पहली कोनी खाई? तो तन्नै बेरा है भाभी किसी सै वा? उसका तो मन्नै बेरा सै, सै जिसी वा, पर रोटी तो मन्नै बणा राखी सै, खा के चला जाइए, मेरे तै नाराजगी किसी? भाभी, जब इंसान का पेट बातां तै भर जा ना, तो भीतर में एक निवाला कोनी उतरै। किसी बावली बात करे देवर, उसकी बातां दिल पे ना लगाया कर। उसकी बातां दिल पे कोनी लगांदा मैं, दिमाग खराब कर दे सवेरे पहले। कोई ना, इब तो रोटी खा लो, चलो फिर चले जियो। सुबह नीना बासी ना जाया कर घर तै, सांझ नै 5 बजे घर में बड़ो। और कित जागी, सवेरे पहला नहा धो के बैठ गई? के बात, तेरै सुहाण कोन्या? बरती थी, ज्यां तै ना आई सूं। तेरै भी आग लागी रह सै मेरे नां की। इसी अब सुथरी लागूं तन्नै तै गोबर में भुलसी होड़ी। फिर पूछी तो मन्नै। अब बावला बोझड़ा चौथ सै आज, तन्नै भी तो ज्ञान होणा चाहिए इतना के। 70 साल टाइट में ले बैठा तू, धोले आगे तेरे टाटरे पे। तो बरतां का मन्नै बेरा है के? जमा ए ढसळ गया बुढ़ापा में। अरे। हाँ बाबू। स्कूल में क्यां तै गया? स्कूल में कल काढ दिया उन्नै मैं। क्यों? प्रैक्टिकल जमा कोनी थी। फिर के करा था? क्यां जमा कोनी कराई? पीसे लागे प्रैक्टिकल के, पीसे तन्नै दिए कोनी। तन्नै किस टाइम मांगे भाई मेरे पा? मांगे थे 2-3 दिन पहले। तो उस टाइम कोनी थे, मन्नै कोई दिशा नै याद दुआ दिए और किसे पे लेके दे दूंगा। फिर एक बै कह्या पाछै 20 बै कहणी पड़े है के? पीसे देण का तेरा भी तो हक होगा, फीस भरणी है छोरे की। तो एक टाइम ना भी हो किसे पा। क्यों? कालू धर्म बाई तै बड़े दे दिए तन्नै काढ के न रुपये, घसड़ देसी, वा तेरी बुआ लागे थी, छोरे की फीस कोनी भरता तू। वा बीमार हो रही थी और 500 रुपये पड़े थे मेरी गोज में, दे दिए तो क्या हो गया? फिर तन्नै ठेका ले रखा उसका, लोग जीण लाग रहा उसका, अक लत्ता ओढ़ेगा। उल्टी बात आऊं तन्नै तो। बाबू गेली चाल पड़ियो, नू बड़न कोनी दे। क्यों भाई, इसे काम क्यां तै करया करे? बाबू मैं के करूं? काम भी छोरा ही करे है इसे, आप आले कोनी देखदा। तो किसे पर ले ले रे? जाके इसकी फीस भर आ, तड़के पहले अड़ै सींग ना उड़ जावे। सुणगी? इब तो वार होगी, काल चाल पड़ियो। बहाने चाहिए तन्नै, सवेरे कोनी बताई तन्नै या बात, किसे पे लेके दे दूं रे? इब तो होगी टाल आज तो, काल चाल पड़ियो। जमा ए धरती में टिक रही हैं, गूठा ला ला के ल्यावेगा छोरा खातर भी फीस। जा भैंसां नै पानी प्या ल्या। रोटी खा के फिर प्या के ल्याऊंगा। तू रोटी खा ले जा, यो तो निरा भैंसां में राखण का रह गया थमनै। तन्नै सिर पर धर रखा है यो। धरूंगी मैं तो, जाम रखा है। तो स्कूल में ना जाण के बहाने मारै सारे। किते नहीं बहाने लांदा, फीस भर आ, फिर मैं देखूं इसनै ना जागा तो। फीस कोनी होंदी वा, प्रैक्टिकल के पीसे मांगे है। हाँ तो दिया जा, मन्नै ना बेरा, इतनी पढ़ रही होंदी तो मैं क्यां नै थारे भाषण सुणूं रे। मेरे पै कोनी बे। घणा मौका का फायदा ठा रखा थमनै, मैं अनपढ़ सूं ज्यां तै। नू उदास क्यां तै बैठी है, के हो गया? किमे ना होया, मैं कड़े उदास सूं। रहण दे, तू मेरे ब्याही आ रही है, तेरी सारी फीलिंग समझूं मैं। समझे हो। घर में दीख कोनी रही वा दादी बैठी? के कर दिया उसने? दादी चंद्रो की बात ना कर रही मैं, वा नई दादी आ रही ना, उसकी बात कर रही हूँ। तो मेंटल, वा बालक बुद्धि आली है, समझ्या कर तू, बालक सै वा इब। जो माणस खाणा जाणे और ताना देणा जाणे है ना, उसमें बालक बुद्धि कोनी रह्या करे। देख, घणी भड़क ना लिया कर, अपणा दो रोटी खाया कर और टेंशन फ्री रह्या कर। अरे टेंशन फ्री रहूं क्यूकर? सारा घर का काम, ऊपर तै उसके ताने सुणो। वा तो बहुत सबनै लाइन में ले ले है। नू ही नू उसनै बेरा ना मैं जीजी तै के कहूँ, माँ तै के कहूँ, और तो और वो देवर भी भूखा प्यासा जावे है। उसनै भी सुणा दे, कम तै कम अपणे आदमी की तो बणकर रहवे लुगाई। तो कोई बात कोनी, उसनै कह देंगे, समझ जाएगी, समझी? थारा कह्या तै समझ जाओगी वा। हमने इतने प्यार तै समझा ली, जाके ब्याही आ रही, उसनै समझा ली, ऊकी बात कोनी समझी। तो मैं क्यां नै बोलूंगा, मैं माँ तै कहूंगा, वा समझाओगी उसनै। मेरे तो समझ में नू नहीं आ रहा, भगवान की रोटी खाणी हराम कर रखी है। एक निवाला ज्यूं ल्यूं हूँ ना मुँह कानी, बस उसकी बात याद आवे है। बता, वा मन्ने नू ताने मारे, ठाडे घर की तो अपने घर में है। तो रहण दे। खुद बरतेगी, मैं थोड़ी ना बरतूंगी। अरे यार, तू समझण की कोशिश कोनी कर रही, तो अपना मस्त रह्या कर। क्यूकर रह लूं मस्त? तू क्यों कह्या करे उसने किम्मे भी? सही कहो। समझ आओगी ना, अपना आप समझ जाएगी वा। काम की कहणी भी छोड़ दूं के? काम तू कर ले, तेरा क्या हड्ड पाटा है? सही बात है, मैं एकली खाऊं ना घर में, डांगरां का भी मैं करूं, खेत का भी मैं करूं, घर का भी मैं करूं, क्यों? तो मेरा जी कोन्या के? काम करण तै छोटी हो जाएगी तू? तो बड्डी हो जाऊंगी, कोई मन्ने बड़ाई मिल जाओगी। चल, वा नू लगा ले, वा तेरे के लिए काम करवा देगी, फिर क्या हो जाएगा? बढ़िया है, मिल बांट के काम करवा देगी, दो घड़ी मेरे भी शरीर ने आराम मिले रे। तेरे समझ में कोनी आवे, समझी, जो मैं समझाणा चाहूँ। बस तो मत बूझ्या कर, क्यां बात पे मुंह फुला रखा और क्यां पे ना। बूझ के कौन सी थमने धड़ी तोल दी? रोटी घाल दे, भूखा मरूं मैं। हाँ, जीम ले, बन रहे हैं परांठे। तेरे डोंडरे न्यारे रहे। कित गई थी ये? उरे मेरी फ्रेंड धोरे गई थी। कदे घर का काम भी करवा लिया कर। फ्रेंड धोरे गई थी, सारा दिन सिंगर कने चाल पड़े गाल में। मेरा आदमी है, तेरे की ढाल मरा होया आदमी ना मानती मेरे आदमी ने, उस खातर सिंगरूं हूँ। ये फिर मैं कड़े मरा मानू हूँ, मेरा भी जीव है, भगवान उसको उम्र लगावे रे। देखिए, हाथां में तेरे चूड़ी कोनी, गल में तेरे सै कोनी किमे। लकड़ी तोड़ के आई सूं, गोबर पाथे से, दो दो चूड़ी थी होगी वे, इब घरां ने जाके फिर पहर ल्यूंगी। हाथ आली तो होगी, तू तो गल में ही मंगलसूत्र ना पहर रही। ए बावली, आदमी दिल तै माना जा है, और मन्ने बेरा मैं अपना आदमी की कितनी की इज्जत करूँ हूँ। आगी समझ में? ओढ़ण पहरण तै कोनी दिखदा तेरी की ढाल। तू क्या कहना चाहवै, नू बता दे। मैं मेरे आदमी की इज्जत ना करती के? कोनी करदी। जा रही है गाल में, के बात हो रही थारे गेल? पूछ ले इस पे। क्या हो गया ये? ए माँ, लकड़ी तोड़ी थी, चूड़ी होगी मेरी, और मन्ने इस तै नू कह दी, तू ये सज कर डोले गाल में, काम करवा दिया कर। मेरे तै नू कह, तेरा आदमी मर रहा जो तूने चूड़ी कोनी पहर रखी। शर्म कोनी अपने जेठ के बाबत नू बोले या? हाँ बेबे, तेरी घणे जबान लिकड़ रही है। मेरी तो कोनी लिकड़ रही, जबान तो इसकी लिकड़ रही है। क्यों भौंकण लाग रही है? कम से कम माँ की तो शर्म कर ले। इसके कोन्या बेबे शर्म छोटा बड़ा की। ये टूम मेरे ती जाए तना देंदी के, अक पहर के गलियां में चौड़ी होई हांडेगी। मेरे बाप ने दे राखी टूम, मेरा जी करेगा जब पहरूंगी, जब धरूंगी। समझ में आगी बात? तेरी टूम कोनी है। मेरी टूम कड़े गई फिर? मन्ने ना बेरा तेरी टूम कित है, मेरे बाप ने इतना धन दिया था, समझ में आगी होगी बात? ये तो इतना धन इनने भी चढ़ाया था। कि चढ़ाया था? अच्छा। तेरी औकात है? ना, ना। लेगा कोई, कड़े हांडे, गालां में पहरे ये। आए। तमने तो किमे देख कोनी रखा। हाँ, तन्ने देख रखा, धन्ना सेठ की बेटी, मेरा छोरा खावा, नाड़ गली में मारूंगी, देख। अच्छा, तेरी चालेगी? हाँ, मेरी ए चालेगी। चालेगी। मेरा छोरा का रही है ब्याही। फेर आ रही हूँ तो, नौकरानी कोनी, बहू सूं। ए, तो उस छोरा की भी कदर कोनी करदी माँ या। तो मोल कोनी ला रखी मैं? ए, तू तो मोल ते भी भूंडी। कम से कम मोल के लिए उसने दो बात सुना तो दिया। कदर कर सका के मेरे बेटे की? उसकी तो या जूती की भी रीस ना करे। जान दम, थारे गेल कौन माथा मारे, दोनों एक सी। तू है बन रही सै बढ़िया। चाल तू आ छोरा धोरे। माँ। तन्ने ही बनाऊंगी मैं, ठीक है? रहण दे, तेरा फिर बीपी लो हो जाओगा। कर रखा बीपी लो तो मेरा इसने, और क्यों माथा मारा करे गंद गेले? आंख्यां के आगे माखी कोनी खाई जाए, और जब घर में माणस दिखेगा ना तो काम की भी कही जाओगी। बेबे, फालतू में माथा मारण की कोई जरूरत ना, अपना काम आप कर लिया कर। और कहंदी हो तो मैं गेला लाग के काम करवा लूंगी। ना। इसका तो रपियां का घमंड हो रहा है, इसका बाप आच्छा ब्योंत का है ना, और आदमी कमावे, नौकरी लाग रहा, तेरला है मजदूर। कोई ना, मैं कर लूंगा, नू तो करिए। कमला की दुकान पर तै 10 रुपया की माला ल्या दे, जो गला में गेर लूं। ठीक सै, ल्या दूंगी, अपना ब्योंत देख के चाल ले, ना एड़े मारया कर इसका गेला। अरे क्यां तै सुन्ना बैठ्या है, के होया है? के बताऊं बाबू, वो ड्राइवर गाड़ी लेके भाज गया और जो माल था ना, वो भी ले गया। कंपनी आले मेरे गाभे पाड़े हैं। तेरे ती मैं कहा करदा ना बेटा, बाहर का आदमी पे विश्वास ना करे, ना करे, तेरे एक समझ में नहीं आई। 6 महीने आ गाड़ी चलाया करदा, और डेली अपना वो जान पिछाण का गाम का कोनी, उसने भेज्या करदा, और आज जे एकला भेज्या था, और फरार हो गया कित, फोन ए कोनी मिलता। इब के करांगे भाई, इतना नुकसान के पाट्टै है अपना पा? नुकसान तो बाबू पाड़ना ही पड़ेगा, नौकरी भी जागी और गेली गेली जेल होगी। भाई, फिर किमे सोच्या कित तै के करेगा? क्यों, मोटी रकम सै, नू तो पाड़ी कोन जाया। मैं कित तै करूँ भाई, मेरे तो सारे पीछे लाग लिए। थाम बड़े हो, थाम देखो कुकर करोगे जुगाड़। तेरे सुसरे तै बात करके देख ले। किसी बात करे बाबू तू, तन्ने बेरा उसका स्वभाव का, ताने ताने मार देगा वो तो। बाबू, जुगाड़ तो करना ही पड़ेगा ना, इसने जेल होगी, गांव में बेइज्जती होगी अपनी। तू कर ले किसे तै बात। किस तै कर लूँ बाबू, पहले के ले राखे हैं, वे कोन दिए गए हैं। भाई, तू जयप्रकाश तै बात करके देख ले, दे दे तो किमे रुपये थोड़े दिन खातर, फिर करांगे किसे तै बात। जयप्रकाश के जो पहले ले राखे हैं, वे के दे दिए आपी ने, वो दे देगा? मन्ने तो लागदा कोनी। अरे ब्याज और बढ़ा दें किमे, दे देगा, ब्याज का लोभी तो सै वो। चल ठीक सै भाई, करांगे बात। गलत विश्वास करे भाई तन्ने, जमा ठाणों में बिठा दिए। तो मैं बढ़ के थोड़ी लिकड़ा जा बाबू। तो बाहर का आदमी पे इतना जल्दी नू भरोसा नहीं करना चाहिए। सौ बर नू कह राखी थी, जिम्मेदारी गाड़ी वाली छोड़ दे, ना ले। कंपनी में काम करे है, गाड़ी भी लगवाऊंगा, वो भी करूंगा। दो पीसे बण्या ही करदे बाबू, किमे गलत तो करया कोनी। इब सारे मैं लिकड़ गए, 20 साल भी कोनी उभरा। आगा किसने बेरा था नू होगा। तन्ने तो 1 मिनट में कह दी, मेरा दिमाग पाटण हो रहा है, क्या होगा आगे? ठीक सै, तम भड़क ना रहो, मैं करूँगा किते तै जुगाड़। पीसे आया करदे जब तो सारे खुश थे, इब यो नुकसान हो गया तो नू दिखा मन्ने करा दिया। अरे बाबू का दिमाग खराब हो रहा है, जा तक है। बाबू का तो होया ही रहा है। बाबू, क्या ना कहो थे तुम इसती? इसती कहूँ भी ना के, एक तो गलती करा है, फिर सुना भी कोनी। इब गलती कर दी ना, उसका भुगतान तो होना कोनी। भुगतान होगा जिद्दे काम चालेगा, और जेल में भिजवा दिया इसने। जेल में कोनी भिजवाऊँ, मैं जाके आऊँ जयप्रकाश धोरै, करूँ बात। जाया। जयप्रकाश। डिम्पल। के देखण लाग रहा है? अरे बेरा नी यार, हवा लिकड़ जाए आपे। यार तो पाछे देख लिया यार, काम आया था तेरे धोरै। बोल भाई। किमे रुपया की साधन है? शर्म कोनी आवे तुमने यार? अरे शर्म तो आवे है, लेकिन के करां, मजबूरी। डिम्पल, नू बता एक बात है। अरे इंसान का शर्म होया करे, दो बार ले गया, एक बार तेरा बाप ले गया। यार थोड़ी जरूरत थी, ज्यां तै आया हूँ। भाई, आ तो जरूरत पै जा है डिम्पल, लेकिन थमने उल्टे देने का टाइम पे है ना, वा जरूरत थारी मिट जा है। अरे भाई, तन्ने नू बेरा है, इब का खाण जोगे दाणे होए थे, ज्यां तै पीसे उल्टे कोन कर पाए। इब धान होंगे, जद दे देंगे यार तेरे रुपये। भाई डिम्पल, मेरी बात सुन, तेरा व्यवहार ठीक था, तू दो बार आया, तेरी मनांदी दे दिए, लेकिन ना तो तू ब्याज देंदा, ना तू मूल देंदा। एक बात बता, ये रुपये पेड़ा पे कोन लागदे भाई, जो मैं थोड़े दे दूं तेरे ती। अरे वा बात तो सही है यार, लेकिन के करां, मजबूर थे, ज्यां तै कोन दे पाए यार। भाई नू बता, तीन चार बार मैंने तेरा बाप ती टोक लिया, लेकिन वो भी कोई जवाब कोन देंदा। भाई जयप्रकाश पुचाऊंगा, पुचाऊंगा, लेकिन कोई जवाब भी नहीं। भाई बड़ी उम्मीद लेके आया हूँ, पीसे की साध दे, नहीं तो मेरे भाई ने जेल हो जाएगी। मेरी बात सुन भाई, तेरे भाई ने चाहे जेल हो और चाहे किम्मे हो, मन्ने मतलब कोनी इस बात तै। मन्ने मेरे रुपये दे दिए और आगे ले लियो। अरे यार, व्यवहार ठीक था, पहले दे दिया करदे। मेरी बात सुने, औरां कने तो मैं किमे किल्ले टिकवाऊं, किमे टूम टिकवाऊं, थारे पे मन्ने आज तक किमे कोन टिकवाया, लेकिन थमने व्यवहार रखा तो कोनी अपना। ठीक सै भाई। ये भी कोनी भाई रुपये। देख ले यार, किमे जुगाड़ हो तो। भाई, मैं तो जमा डूब लिया कर्जे में, तेरा ही सहारा था। अरे, मैं भी साधा करदा तेरी, कितने भी कर, 30, 40, 50 लाख लग कर दे बाबा। ठीक सै, करिए भाई, जरूर करिए। याद है आपने, परसों के है? के है परसों? आपके याद ए कोनी? हाँ, याद आई, भूल गया, तारीख सै परसों। तारीख की बात ना करती मैं, एनिवर्सरी अपनी परसों। अरे यार, दिमाग तै लिकड़ गई, तन्ने बेरा ही है कितनी भड़क रहा है। हाँ, क्यों याद रहेगी, बाहर के काम याद रहे बस। तू बावली बात क्यों करे यार? हर बार मैं याद हुआ करता तेरा, इब काल तेरे याद रहेगी। रहण दो, रहण दो, बेरा है वो तो। अच्छा, नू बताओ, के दुआओगे? के दुआऊंगा? किसी बात करे तू? अरे कर्जे में जमा डूब लिए। फिर कर्जे में डूब लिए तो? एनिवर्सरी तो आई साल होगी, अगली साल ले लिए। इबे हालात सुधरण दे अपने। नू थोड़ी होया करे। मैं ना सुनार के गई थी परसों, और बहुत सोहना हार था, एक हार था और एक गुट्ठी थी, तो वो बनवा दो आप। बावली बात ना करे, अपने घर कानी देख के चाल पड़, ठीक सै? देख रखा घर कानी, जब मैंने कह दी ना तो कह दी, और चालो सुनार के। अरे तेरे समझ में कोनी आंदी के? कोनी मेरे धोरै पीसे, कित तै बनवा दूं? जब तो रुपया आंदे अपने माँ बाबू का हाथ में दिया करता, कदे अपने भाई की फीस भरया करता, अपनी कदे भाभी ने दिया करता। जब कहूँ तो थी कि जोड़ ले थोड़े बहुत रुपये, ना उनकी मान्या करता, मान ले इबे। मेरा दिमाग खराब तो करे ना, मैं एक एक रुपये का मोहताज हो रहा हूँ और तू ये बात करे है। मन्ने कोई मतलब ना उससे, चाहे तू किम्मे हो, मन्ने सुनार के लेके चलेगा तो लेके चलेगा, और वो हार लेऊंगी। स्याणी, माड़े टेम में साथ दिया करे, ताने नहीं। अगर तू मेरी बात मान ले ना, तो ये दिन ना आवैं, लेकिन कदे मानी तो कोनी मेरी, अपनी माँ और बाबू की मानी हमेशा। मान ले उनकी। मान राखी उनकी तो मैंने। इब तेरा साथ तो कोनी देंदे वे। अरे वे तो बेचारे हाथ पैर मारने लाग रहे हैं, तू भी तो मान जा। बाबू तो किल्ला बेचण लग कहवै है, मैं नाट्या हूँ, माँ किसी ने वो ओहो हो, रहण दे, ऊपरले मन तै करता वो बुड्ढा, किसा किल्ला बेचा था वो? किल्ला बेचेगा वो, किसे ने 1 रुपया देवे वो? तो तू एक काम कर दे, तेरे बाबू पे लिया। अच्छा, मेरे बाबू तेरा हराम कमाई कोनी वो थारे की ढाल। अरे तो ब्याज रुपया दे देंगे। हमने ना है जरूरत ब्याज ब्यूज की। और बता दी है बात, शाम ने चाल पड़ियो। बिन आई मैं मरवा दे, निर्भाग लुगाई हो सै। अरे के बात होगी, आड़े क्यां तै ल्याया है? बाबू, मैं राजबीर की, राजबीर बहू की बात सुन के आया हूँ, वा उसने भरण लाग रही है, नू कह न्यारा हो जा तू। हैं? ऐ के होता, वा नू कह है, ये सारी ठाली बैठे खावैं हैं, अर तै कमावै है एकला, बता के न्यारा कमावै हो। फिर हो जाण दे भाई न्यारा, थारा के गोड्डा आंसू आवैं हैं। माँ, घर पाटैगा और तो कोई बात कोनी। ये तो उसने देखणा चाहिए ना, जो घर पाड़न लाग रही, उसने शर्म नहीं आंदी बेशर्म ने। फिर तम समझा सको उसने। के समझावां, बोल दे चोटी में बुड़के भरण भाजा वा तो। किमे कोनी भरै, बाबू समझा देगा। इसा के दाब रे हो न्यारा होण नै? देख ले, इब लग तो रोंदा हांडा था वो। मुसीबत पड़े जिब तो गम्फी भर ले सारा के, अर दो आने कट्ठे हो ज्या, जिब न्यारा हो जाओ। या बहू कोनी काम की, छोरा तो ठीक सै, वा चढ़ा रही है इसने। घर का काम तो होवै कोनी ठगणी पे। छोरा रोटी कोनी खांदा, क्यां तै काम का कोनी, मानना है जिद अगली का है। बाबू, बहस का कोई फायदा कोनी, इब सोचो करणा के है। करणा तो मैं बात करूंगा अगले तै। क्यों तेरी जात तरवावै है? अगला न्यारा होगा तो होएगा, लुगाई का गुलाम वो। माँ, तै भी न्यारा करके राजी है? मैं राजी कोन्या, पर इनके रोज के डोंडरे देखे ना जांदे मेरे तै। तो कितनी जिम्मेदारी है घर की, इब छोरा कुंवारा सै। ये के समझे इस बात ने? ब्याह दिए तू, ये तो आप आपके ब्याह करवा करवा बैठ गए। देश का कर्जा हो रहा है। और बड़ला भाई कह दे, मैं न्यारा हूँ, फिर के करोगे? भाई तू भी हो जा, सारे हो जाओ। हाँ, इसने घेर दे न्यारा। दाऊ नाश हो जा घर का। ब्याह न थ्या यो, इन्हें घेर दे न्यारा। उन्हें तो शर्म आंदी कोनी मलंगा ने। एक काम कर, रुपया का पेड़ डबो दे, ये दबे रह जाएंगे उसके नीचे। हाँ, बैठे खाई जाए। और के, मांगा जब तोड़ के दे दिए, कमाया तो जांदा नहीं, उन्हें की कमाई खा है। इब लग भी उसका बाप दिया करदा खाणा ने उसने। सापण बरगा मुंह आली वा। तो इसमें न्यारा होण की कौन सी बात आ गई? तो बैठ के बात भी तो कर सके है भाई, किस में के गलती है, हम आपने समझा लेंगे। वा कोनी करै माँ बात, वा सीधी नू कह है, छोड़ इन्ने, और अभी चल के बाहर चलांगे। इसने गुलछर्रे चाहिए खाण ने, हांडेकड़ी कुतिया नहीं इसने। मेरा जी तो ऐसा करे, इसका मार कल होते, इसने मुंह फेर दियो इसका। रहण दे, ना रोला बढ़ाओ घर में। हाँ, जब्बे तक हूँ, वो के कमांदा कोनी, एक टांग का धणी सै वो, सारा दिन खेत में डांगर के गेले डांगर होया रहे वो। बाबू, जो एक बार भाई ते बात तो कर ले। करांगे भाई, मेरे समझ में कोनी आ रहा इस घर में चाल के रहा है। यो भी कोनी बोला भाई, गुन्ना हराम सै यो। कर लिए बात देखा। रोले मचा लियूं मैं तेरी ढाले। के करण लग रही है? चाय बनाऊं। वो मैं नू कहूँ था, संदीप नहीं था? हाँ। वो पीसा की हाँ भरी थी, अर इब नाटै है। फिर मैं क्या करूँ? मैं नू कहूँ था, कंपनी आला के देणी है, तू एक काम कर ले, तेरा यो हार अर वा चैन दे दे, गहने धर देंगे अर पाछे पीसे आवेंगे जब छुटवा लेवांगे। क्यों धर देंगे? फ्री की है के? मेरे बाप ने दे राखी है, गहने धर देंगे। स्याणी, किसी बात तन तो मिनट लागी कहंदी आणे। किसी बात करण लाग रही तू? अरे मन्ने जेल होण लाग रही, अर तन्ने जमा ही फिक्र कोनी। फिर हो जाएगी जेल, गलत करेगा तो जेल भी होगी। गलत का गलत इल्जाम होया करे। ठीक है तू, मन्ने गलत विश्वास करया तेरे पे। और मेरे हार कान देखी मत जाइए, बताऊं तने। अरे तो मैं इन्ने बेचण की थोड़ी कहूँ हूँ, गहने टेक आऊंगा इन्ने, और जब पीसे आवेंगे अपने उल्टे छुटवा लेंगे। मेरे पे रपिये हो ना, जब भी ना देऊं तने, जाके ले ले अपनी भाई भाभी पे। घणी वो करया करता कि मेरे भाई भाभी नू, मेरे भाई भाभी नू, तन्ने भी जरूर कोई खर्चा कर रखा है। तो वे बेचारे कित तै रपिये ल्यावेंगे, खेती करे डिम्पल तो। तो फिर करे तो, तन्ने के उनका सहारा कोन लगा रखा? सारे रुपये उनके हाथ में दिया करता तू। अरे तो जब तो अपने 16 दिन थे, मन्ने के बेरा था यो दिन देखणा पड़ेगा। तो इब उनके 16 दिन है, ले ले उन पे। घणा रुपया दाब रहे वे तो। ठीक सै स्याणी, या ही उम्मीद थी तेरे तै। बदल जावेगा तू, नहीं थी खबर। क्यों रोण लाग रहे हो? जे थारा रोया तै पार पड़ती हो, समस्या का हल होता हो, तो ले सारे कुणबा रोण बैठ जागा। अरे बात वा कोनी, देख मेरे भाई ने कितनी जरूरत पड़ रही है, अर मैं देख कुछ नहीं कर सकता, एक लाचार बेबस यार। मैं समझूं थम के सोच रहे हो और के कहना चाहो हो, पर नू भी कोनी ले अपने हाथ बंध रहे हो, हाथ भी कोनी बंध रहे। पर वो बात, जब रकम का नहीं कोनी तो मदद क्यां तै कर द्यां? थमने के लागे मेरे के दुख कोनी हो रहा? मेरा भी तो घणा जी जले है, पर हाथ बात तो कोन्या। जी नू कोनी जलदा, जी नू जला है। मन्ने देख कितने आगा हाथ पसार लिए, पर कोई भी मदद करन ने तैयार कोनी। मेरे भाई के जेल होगी। तो सब बणी बणी का, बिगड़ी का कोई कोन्या। और शुभ शुभ बोल ले, जेल क्यों होगी? कंपनी वाला ने केस कर रखा है, तारीख आवे जा है ना, तो जी दुख मेरा भी पावे है। इस बात का तो मन्ने भी बेरा है। एक उम्मीद थी, ले वो बन्नो अपना बाप ने कह देगी कि मैं सहारा लगा देगा उसका बाप, पर वा तो और भी चार चांद ऊपर निकली। वा तो उल्टी नू कह है, टूम बनवा दे, शॉपिंग करवा दे, फलानी करवा दे, उसको तो जूं ही कोन रहन दी। मेरे तै नू बताओ श्याणा, आदमी की गैल लुगाई होंदी होगी, अब मुसीबत में लुगाई काम नहीं आओगी, मेरा पैसा टूम धेली इस टाइम काम नहीं आओगा, फिर कद काम आओगा वो? तन्ने बस उसकी दिखा है ना, मेरे भाई के प्रति तेरा कोई लगाव ए कोनी। जी काढ़ के दे दूं के? मेरे कन के नोट धरे हैं, ले मन्ने तो बांध रखे चुन्नी की गांठ का, खोल के दे दूंगी, ले श्याणा ले जा। ले किमे 10-5 रुपया तै सुलझ जा तो काम तो करवा आओ। मेरे लेके बजरंग बली में 5 रुपये प्रसाद चढ़ा आओ। नू कहा करे, जिसका लागे ना, वो ही जान सके है कितना दर्द हो रहा है। तू कोन समझ सकती कि मेरे दिल पे के बीत रही है। सही है तू अपनी जगह। श्याणा, इसी बात कोनी मेरे कोन लागदी, पर के करूं मैं, किमे कर तो कोन सकदी। और थम भी मायूस ना हो, भगवान के भरोसे छोड़ दे, अब तो वो ही देखेगा। ठीक सै, भगवान के ऊपर छोड़ राखी, अपना हाथ में है भी के। बालकां की ढाल इसमें लाग रही, यो बेचना भी है, ठा ले नीचे ले चाल। तोरी के बीज थे, प्लाट में गेर देंगे, एक आधी बेल उग आओगी। हाँ, ये बेल उगाओगी तू। अरे ये देख। बेबे, बेबे। इस मैडम का ना बस एक बेबे ढंग का। हाँ भाई बोल। खाली कर दो ना इसने। ए करण तो लाग रहे हैं खाली। मैं इसकी ना कहती, घर खाली करो यो। घर खाली? हम कित जावांगे? कित्ते जाओ, मन्ने के मतलब उसते? अपना बोरिया बिस्तरा बांधो और उरे ते लिकड़ो, चलो। बेरा भी तन्ने, तू के बोलण लाग रही है? हाँ, बेरा है मन्ने के बोलूं, मैं के ना बोलती। हाँ बेबे, इतनी बड़ी दादी बन गई के तू, आप तै बड़े ने न्यू बोले। के बोलूं मैं? सही ए बोलूं हूँ, गलत के बोल्या मन्ने? तू तेरी ए चालेगी के ढूंढ में? ना, थारी चालेगी। बर्दाश्त करे है, इसका मतलब न्यू ना सोचे के हम डर रहे हैं तेरे ते। बेशक ना डरदे हो, फ्री में टूक तोड़न ने कोनी उरे। बड़े दिन खा लिया आराम ऐश करके ने, इब ना खाण देऊं, इब घर ते बाहर होंगे इब ये। हाँ, तू तो घणी बड्डी धन्ना सेठनी सै ने। अरे यो देख सुन्ना, खड़ा खड़ा सुणे सै, बोले कोनी। तो के बात होगी माँ, हम प्लाट में रह लेंगे। तो रहोगे? एक बात बता माँ, इस पे जब मजबूरी आई, किसे ने कोन समझी? अर जब इसकी कमाई आया करती, सारे हाथ फैला लिया करते कि मन्ने दे दे, मन्ने दे दे। अर इसने सारा ही साधी, इसकी किसे ने ना साधी। प्रीति, या बात तू गलत कहन लाग रही है, अर न्यारी ना होवे, मुसीबत में तो परिवार साथ रहना चाहिए। तो के बात होगी राजबीर, कोई दिक्कत कोनी, हम प्लाट में रह लेंगे, जै या खुश रहे तो। क्यों रह लेगा भाई प्लाट में? पूरा घर कोन तेरा? अरे कोई बात कोनी। भाई इसका किमे कोन्या आड़ै, इसे का सै, ऊँटनी सी का। या रहेगी सारा पैर फैला के। माँ, हमने सुख शांति चाहिए घर की, और म्हारा जाया तै अगर या खुश है तो इसते बड़ा कर भी के सकें हम। तो बेबे थमने फैसले ले लिए, हम तो मरे मान रखे ढूंढ में, यो डमंडा साला हांडण लाग रहा। स्याणी, डिम्पल ठीक कह है, हो लेण दे इसने न्यारा, जिसमें प्रीति राजी, उसमें सारा परिवार राजी। बाबू, न्यारे होण में म्हारे कोई तकलीफ कोन्या, राजी राजी न्यारे हो जावांगे। बस एक आखिरी फर्ज और है, मैं वो और पूरा कर दूं। हो रहा है तेरा फर्ज, ठा ले तेरा सामान ने, कर ले तेरा झोला पैक। ए शर्म कर ले किमे, सै तो तेरा पल्ला माड़ी मोटी, तेरा जेठ खड़ा, तेरा सुसरा खड़ा, माड़ा मोटा भी घूंघट कोनी कर सकदी के तू? मन्ने समझाइए, उसने मत समझाइए किमे। तू ए हो रही हमारे घर में ज्ञान की देवी। कोई बात ना माँ। और तो फजूले हैं सारे। ना कहो इस बहू ने। लेट हूँ। भाभी, मंगलसूत्र है यो तो, यो मन्ने क्यों देवे है? ये तो सोने का है और काले धागे में पिरो दिया। असली मंगलसूत्र तो वो खड़ा मेरा। अर रही बात इन टूमां की, ये तो फेर बन जावेगी। हम बस थारी खातर इतना ही कर सकां हां। और इस तै देवर थोड़ा बहुत जे कर्जा उतरे है, जे इन तै थारी तकलीफ सुलझती हो, तो मैं अपने आप ने सौभाग्यशाली समझूंगी कि मैं इस घर में आई लक्ष्मी के रूप में। भाभी, तन्ने तो अपना फर्ज निभा दिया, एक फर्ज मेरा और रह रहा है, वो भी निभा ल्यूं। देवर। के करा भाई? के करूँ हूँ? यो काम तो मन्ने उस्से दिन कर देना चाहिए था, जिस दिन इसने मेरे पहली बार कान भरे थे। मन्ने नू सोच्या, या अपने परिवार ने देख के न सुधर जाएगी, पर ना, या अपनी हरकतां तै बाज कोनी आई। देखे बेटी, यो होया करे परिवार, मुसीबत आ जा ने, एक दूसरे खातर जान देण ने भी तैयार हैं। इब इस पर दिक्कत आई, अर उस बहू ने तू धक्के मार के काढण लाग रही है ना, उसने अपनी सारी टूम इसलिए दे दी ताकि मेरा देवर सुख की सांस ले सके। अर तू के करण लाग रही है? इनके धक्के मारण लाग रही है। अमीर वो कोनी होंदा जिसके धोरै धन हो है, अमीर वो है जिसके धोरै रिश्ते हो हैं, परिवार हो है, अर मुसीबत में काम आवे हैं। बाबू, तू क्यों इसने समझाण लाग रह्या है? इसके किमी समझ में कोनी आवे। अर इस घर तै कोई कोन जावे, या जाओगी बाहर। ना, मैं कित जाऊंगी? ना के होती, जाई बे। आज तू जमा गरीब होगी अर वा अमीर होगी। तू ये पहर पहर हांडै थी ना सांगे, मेरे पै टूम सै, मेरे पै रपिये हैं। लाग्या बेरा? माँ, गलती होगी मेरे पे। मेरे तै ना मांगै गलती। जीजी, माफ कर दे मन्ने। मैं रपियां के घमंड में इतनी पागल हो गई थी, मैं आदमी ने आदमी कोन मानूं थी, लेकिन इब मेरे सारी बात समझ आ गई। जो किमे भी हो है, परिवार ही हो है, आदमी तै ऊपर कुछ ना होता। सारी चीज समझ आ गई, बस मन्ने माफ कर दे। ये माफ करणिए कौन है? हो जाया करे गलती छोटी मोटी, अर मन्ने माफ कर दी। जा, चल नीचे काम कर ले, अर मिल बांट के रहा करो। जा, हो ले आगे ने, ले ले अकल किमे थोड़ी बहुत सै तो। अर श्याणा, वो मेरे आली टूम भी ले जा, अर इस छोरा का कर्जा तार, छुटवा पैंडा इसका। जिंदगी से जंग जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ हो। राम राम जी सारया नै। वीडियो तो हमी नै देख ली भाई, इसमें हमी नै एक ए चीज दर्शाण की कोशिश करी है। अक भाई नू कहा करें, बंद मुट्ठी लाख की अर बिखर गई तो खाक की। परिवार होया करे ना, वो अगर एकजुट होकर रहेगा ना, तो बड्डी तै बड्डी मुसीबत का सामना कर सके है। अगर वो बिखर गया, तो कुछ कोनी होवे, सब अलग-अलग दुखी होण लाग जांगे। जिस तरह राजवीर होया, उसकी पत्नी का घमंड था, यो नौकरी लाग रहा है, फलाणा लाग रहा है, अरे भाई मैं तो काम कोन करूं। भाई अमीर इंसान पैसा तै कोनी होंदा, इज्जत और रिश्ता तै है जो वो कमाण लाग रहा है। अब इसने माँ बाप की इज्जत कोन करी, तो के काम, के फायदा इस पीसे का? पैसा कभी भी इज्जत ना करणा कोन सिखांदा, वा उसके संस्कार हो हैं जो वा गेल तै सीख के आ रही है। तो म्हारी भाण बेटियां तै रिक्वेस्ट है भाई, इज्जत करणा सीखो, पैसे के पीछे मत भागो। और भाई एक चीज और कहवां हां, पैसा हाँ मानां हां हारी बीमारी में काम आवै है, लेकिन परिवार के आगे वो कुछ भी कोनी होंदा। एक बार इंसान अगर दुख में भी है ना, सुख की रोटी खा के और सुखाल जीवन जी सके है। और अगर कई इंसान इसे आज के टाइम पर करोड़पति, जिनने इतना सारा पीसा होने के बाद भी चैन की दो सांस कोनी आंदी, उनका हाय धन, हाय धन लाग्या रहे भाई। और जो भाई, मैं तो नू कहूँ, जो दिव्या ने कैरेक्टर निभाया था एक भाभी का, जो एक फर्ज था, इस तरह अगर मिल जाए ना, तो यार उसने छोड़ के जाण ने जी कोन करे। तो इन रिश्त्यां ने समझो भाई, इनने निभाणा जाणो। इतनी हमारी कोशिश थी भाई, किसी लागी कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।